दीदी, ए ले सूट ला मैं तोर बर मंगाए हंव। बहुत सुंदर हे, फेर एला ते मोर बर काबर मंगाए हस जिज्ञासा? सब ला मैं बाद में बताहूँ दीदी, पहिली खोल के देख ना। हाव। हाय, कतेक सुग्घर दुपट्टा हे। ए सूट तो मोला बहुत पसंद आइस जिज्ञासा। एला ते कहाँ से मंगाए हस? इंस्टाग्राम ले मंगाए हंव, तोला पसंद आइस कि नहीं दीदी? हाँ रे, बहुत सुंदर हे। फेर आज तो मोर जन्मदिन तको नो हरे, त एला का चीज के सेती देत हस जिज्ञासा? दीदी, ते एला पहिली पहिन के आ, तहन बताहूँ। हाव। हे भगवान, ये कुर्ती दीदी के ऊपर वइसने ही दिखे, जइसे कि मैं कल्पना करत हूँ। जिज्ञासा, देख कइसे लगत हे? दीदी, तोर ऊपर तो ये सूट मोर कल्पना से भी ज्यादा सुंदर दिखत हे। ये सूट सच में तोर ऊपर खिलत हे दीदी। हाव जिज्ञासा, ये तो मोला भी बहुत सुंदर लगत हे अउ पहिने में ओतना ही आरामदायक हे। रुक दीदी, मैं माँ ला बुलाथों, माँ तोला ये सूट में देखही ना त खुश हो जही। माँ, ए माँ, आ तो वो। का होगे जिज्ञासा, ते अतेक काबर चिल्लात हस? दीदी ल देख तो माँ। अई हाय, कतेक सुग्घर दिखत हस बेटी, काकरो नजर मत लगे तोला। तोला लड़का वाले मन देखे ल आही ना, त इही सूट ला पहिनबे। ले ना चुप ना माँ, काबर ते अभी ये सब बात ला खोलत हस? चल दीदी, मैं तोर वीडियो बनात हूँ। जिज्ञासा, त ते अपन संगवारी मन ला तको बता दे कि ये सूट ला कइसे मंगाए हस, ताकि वहू मन अपन बहिनी मन ला उपहार में दे सके। त संगवारी हो, अगर आप मन भी ये सूट ला मंगाना चाहत हो, त मैं नीचे में आईडी मेंशन कर दे हूँ, आप मन जाके डीएम कर सकत हो अउ मंगा सकत हो। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन ला डिस्काउंट चाहिए तो नीचे कोड दे हूँ, जरूर उपयोग करहू। अब चल बता जिज्ञासा, का खुशी में मोला ये सूट ला दे हस? बस मोर जीवन में सच्ची अउ अच्छी संगवारी बन के आए बर। तोर रहे से मोला अइसे लगथे कि मोर पास दो दो माँ हे, एक वो जो मोला 9 महीना अपन कोख में रख के पाल पोस के अतेक बड़े करिस हे, अउ दूसरी ते जो मोला संगवारी के कभू जरूरत ही नहीं पड़न देस दीदी। ते हर खुशी में मोला अपन से सामने रखे हस दीदी, अउ तकलीफ में अपन से दो कदम पीछे रख के ढाल बन के खड़े रहे हस दीदी। सब मन कथे ना कि भाई जरूरी होथे बहिनी के रक्षा करे बर, फेर अगर तोर जइसे दीदी कोनो बहिनी ल मिल जही त ओकर भाई के कमी भी पूरा हो जाथे दीदी। एकर सेती ये छोटे से उपहार मोर तरफ से दीदी। ते मोला अतेक मया करथस जिज्ञासा कि ते मोला माँ के दर्जा दे देस, अउ मैं पागल हूँ जो तोला अतेक चिल्लात रथों। मोला वहू म तोर प्यार दिखथे दीदी।